मरने धोड़ी निं बंदे गी पता लग्गन दिंदा कि राम जपना। इन्ना भैड़ा नशा ऐ। मरदे धोड़ी बंदा मेरी, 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 मेरी करदे मरदा और फिर 84 दे गेड़ च फसी जंदा। मी ते गल्ल आखना, भगवान मेरा कक्ख निं ऐ, मेरा ते एह् शरीर बी है निं। एह् शरीर बी परमात्मा तूं मिगी पता निं कि'यां कुतै किरपा करियै दित्ते दा ऐ। मी तेरा लक्ख लक्ख बारी धन्यवाद करङ परमात्मा कि तूं मिगी मनुक्ख बनाया। मी कदे सिरा भार बी तेरी भक्ति करां ते ओह् बी थोड़ी ऐ भगवान, क्योंकि तूं मिगी इंसान बनाया। ओह् बी थोड़ी ऐ। कदे सिरा ख'ल्ल करियै, लत्तां उप्पर करियै बी तेरा नांऽ जपां ते थोड़ा ऐ, क्योंकि तूं मिगी मनुक्ख बनाए दा परमात्मा, तेरा लक्ख लक्ख बारी शुक्रिया। पर फिर बी मी कक्ख निं करा दा। बड़ा सुंदर बुल्ले शाह ने आखे दा ना कि कुत्ता तेरे दर दा, जित्थे आवां उत्थे भौं के आवां, ते तेरा समझ के कोई मैनू मारदा नहीं। तेरा नां लेइयै जित्थे भौंकी आवां, तेरा समझियै मिगी कोई बी नहीं मारदा। क्योंकि तेरी मोहर लग्गी गेदी ऐ। ते कबीर ने भी आखे दा, कुत्ता तेरे दर दा ते मोतिया मेरा नां। किड्डे किड्डे महान संत जिनें अपने आप गी बिल्कुल खत्म करी ओड़ेआ, उ'नें लोकें परमात्मा गी पाया। तो राजा परीक्षित गुरु दे चरणें डिग्गी आखा दा, गुरुदेव, मेरे पर किरपा करो, मरने गी 7 दिन बाकी न, सारा जीवन बेकार गेआ, क्या 7 दिनें गी मिगी मोक्ष मिली जाग? मी 84 बिच ते नहीं डिग्गी पौंग? 84 मतलब फिर जन्म मरण शुरू ते नहीं होई जाग मेरा? जन्म मरण शुरू होई जा, फिर कीड़ी कोलू शुरू होवे, मक्खी बने, मच्छर बने, कुत्ता बने, घोड़ा बने, हाथी बने, किन्नियां जोनियां न, किरली बने, एह्कड़ी 84 ते नहीं मेरे उप्पर पेई जाग भगवान? मेरी 84 कटोई जाग 7 दिनें च भगवान? प्रार्थना करा दा। किड्डा बड्डा सफर ऐ, इसी मकाओ सफर गी। ते सुखदेव मुनि ने सिरा पर हत्थ रखेआ राजे दे। जियां सिरा पर हत्थ रखेआ ना, सज्जनो, राजे गी शांति मिली। महाराज, जिसी सतगुरु प्यार करे, समझ लो कि ओह्दे लेई रब दे घरा दा दरवाजा खु'ल्ली गेआ। एह् चेता रखेओ, एह् चेता रखेओ, जिसी सतगुरु प्यार करे, उसी कोई लोड़ नहीं डरने दी। क्योंकि मैं नहीं आखा दा, रमायण आखा दी। रमायण ते सब तो उच्चा ग्रंथ है ना, रमायण कोलू बड्डा कोई ग्रंथ है? जिसी शिव जी ने लखाया हा तुलसीदास ने। रमायण विच लिखे दा ऐ कि गुरु पद पंकज सेवा तीसरी भक्ति अमान। उन्नै आखेआ कि जिस उप्पर सतगुरु दी किरपा होवे, ओह्दे रस्ते च कोई अड़चन आई गै नहीं सकदी। ओह् भगवान दा बनी गेआ, ओह् रब दा होई गेआ। जिसलै सतगुरु ने सिरा पर हत्थ रखेआ राजे परीक्षित दे, राजे परीक्षित गी सहारा मिली गेआ कि हुन मेरे लेई रब दे घरा दा दरवाजा खु'ल्ली जाना ऐ, हुन मिगी चिंता करने दी लोड़ नहीं। अग्गें चिंता हा, हुन गुरु ने हत्थ रखी ओड़ेआ मेरे सिरा पर। गुरुदेव ने मिगी अपना बनाई लिया। जे मिगी गुरुदेव अपना नहीं बनांदे ते फिर मिगी ऐ ही शंका कि मी 84 च पेई जंदा, पर हून नहीं पौंदा। जियां गुरु ने सिरा पर हत्थ रखेआ, राजे दी चिंता खत्म। तुस भी दिक्खा करो कि सतगुरु दा साढ़े सिरा पर हत्थ है कि नहीं है, सतगुरु दी कृपा साढ़े उप्पर है कि नहीं है। ते सतगुरु दी कृपा उसलै बंदे उप्पर होंदी जिसलै गुरु दी आज्ञा दे विच बंदा र'वै। महाराज जी, उस्सै समें सुखदेव मुनि ने आखेआ, "राजा, तू की चिंता करा दा? तेरे कोल ते 7 दिन बाकी न, तू चिंता निं कर, तुगी मैं भगवान दे घर भेजी ओड़ङ। तेरे पैह्ले इक सूरजवंश च राजा हा, जेह्ड़ा राम जी दा बाबा हा, खड़वांग, राम जी दा बाबा, ओह्दे कोल मरने गी 4 घड़ियां बाकी ही। ते गुरु वशिष्ठ ने उसी पजाई ओड़ेआ हा भगवान दे घर। तू कैह्ली चिंता करा? तेरे कोल ते 7 दिन बाकी न।" ते राजा परीक्षित आखन लगे, "गुरु जी, फिर मिगी उस्सा राजे दी कथा सनाओ कि ओह् राजा च'ऊं घड़ियें च कि'यां गेआ भगवान दे घर।" सुखदेव स्वामी हून कथा सनान लगे न राजे परीक्षित गी। सुखदेव स्वामी आखा दे कि राजा, सूरजवंश च इक राजा खड़वांग होए, जेह्ड़े राम जी दे बाबा हे। बड़े अच्छे राजा हे, बड़े शूरवीर हे। इक बारी देवतें दा ते राक्षसें दा युद्ध होया। मता चिर युद्ध होंदा रेहा, ओह्दे बिच कोई हार जित्त दा फैसला निं होया। जिसलै हार जित्त दा फैसला निं होया ते सारे देवते कट्ठे होइयै ते ब्रह्मा कोल गे। आखन लगे, "पिता जी, बड़ा चिर होई गेआ इस राक्षसें कन्नै लड़दे असेंगी, कोई हार जित्त दा फैसला निं होआ दा। कोई दस्सो हां कोई उपाय जेह्दे कन्नै साढ़ी जित्त होवे, अस लड़ी लड़ी थक्की गे आं।" तो ब्रह्मा ने आखेआ कि जेह्दे आह्ले पासै राजा खड़वांग होग ना, ओह्दी जित्त होनी। ते सारे देवते जेह्ड़े अयोध्या आए राजे खड़वांग कोल। राजे खड़वांग गी आखन लगे, "राजा, साढ़ा राक्षसें कन्नै युद्ध चला दा ऐ, तू साढ़ा साथ दे ते ओह्दे बदले तुगी अस कोई वरदान देगे।" ते राजा खड़वांग आखन लगा, "वरदान वरदून दा मैं भुक्खा नेईं, मिगी परमात्मा ने सब कुछ दित्ते दा ऐ, पर चलो हून तुस मेरे घर आए ओ, मैं थुआड़ा साथ देङ।" राजा खड़वांग देवतें कन्नै चली गेआ युद्ध करन। राजे खड़वांग दी खातर उस समें देवतें दी जित्त होई। जिसलै जित्त होई ना, ते राजा खड़वांग लड़दे लड़दे बड़ी उम्र बीती गेई। जिसलै जित्त होई ते राजे खड़वांग गी देवते आखन लगे, "देवता, राजा कोई वरदान मंग, तू घर बार छोड़ियै, बच्चे छोड़ियै साढ़े गल होइयै युद्ध कीता, कुछ साढ़े कोलू मंगी लै।" ठीक। अज्ज दा प्रसाद जेह्ड़ा भाई, ओह् सुन्ने दा प्रसाद ऐ, ताड़ी मारो। सुन्ना इक ध्याड़ीदार बंदा बेचारा, गरीब बंदा, ध्याड़ी, एह्दा प्रसाद समझ लैओ कि छड़ा गै हक हलाल दी कमाई, ध्याड़ी लाइयै ते पैसा कमाइयै प्रसाद लाया। मैं गल्ल शुरू तो अज्ज दान दी कीती दी ही। दान खरे जेह्दे कोल बोझे च लक्खां रपेआ न, ओह्दे कोल नेईं होवे, पर ध्याड़ी लांदा बेचारा ते उन्न अज्ज एह् भंडारा लाया। सुन्ने दी कमाई च बरकत होवे और परमात्मा दी नौकरी च बधाई करे। जो भी कम्म करदा बेचारा फैक्टरी च, ओह्दे च एह्दी बरकत होवे। परमात्मा ने खरे कोह्दे कोलू कम्म लेई लैना महाराज, खरे कुसी चुनी लैना उन्नै अपने कम्मा वास्तै। और जिसी चुने ना, उन्न सोचना चाहिदा, "शुक्र ऐ परमात्मा, तेरी दृष्टि मेरे उप्पर ऐ, तां तू मिगी सेवा विच चुनेआ, तां तू मिगी सेवा च चुनेआ।" तो मैं सना दा हा, थोड़ी जेही कथा रेही गेई ऐ। देवते आखा दे, "राजा, कुछ मंग साढ़े कोलों, जो मंगना सो मंगी लै, तू साढ़े अल होइयै लड़ेआ।" ते राजा आखन लगा, मंगने दा ते मजा तां, पैह्ले दस्सो मेरी उम्र किन्नी रेही ऐ बाकी?" ते गल्ल बी स्हेई ऐ, उम्र गै निं होई ते मंगना कैह्दे लेई? "पैह्ले दस्सो मेरी उम्र किन्नी ऐ बाकी, फिर मी मंगना।" देवते आखन लगे, "तेरे कोल मरने गी चार घड़ियां बाकी न, 96 मिंट।" चार घड़ियां होंदियां 96 मिंट, 96 मिंट बाकी न तेरे कोल मरने गी। जिल्ले महाराज राजे ने सुनेआ 96 मिंट बाकी न ते मी मंगियै केह् लैने, कोई मंगी दी चीज मेरे कम्मा दी ऐ? जिल्ले बंदा 60 सालें दा होई जाए ते उन्न मंगना बंद करना चाहिदा, उन्न फिर भगवान कोलू भगवान गी मंगना चाहिदा। 60 सालें दा बंदा ना मोटरसाइकल चलाने जोड़ा रेह्दा होंदा, ना गड्डी चलाने जोड़ा रेह्दा होंदा, ते उन्न मंगियै केह् लैना? उन्न फिर राम कोलू राम गी मंगना चाहिदा, "भगवान मिगी सत्संग दे, मी रोज सत्संग सुना।" उन्न एह् चीज मंगनी चाहिदी। तो आखदे उस समें उन्न आखेआ, "चार घड़ियां बाकी मेरे कोल मरने गी, ते मिगी मुक्ति देई ओड़ो, मोक्ष देई ओड़ो।" देवते आखन लगे, "मुक्ति ते अस नहीं देई सकदे, क्योंकि अस देवते आं। अस तेरियां सुख देई सकने आं तुगी। मुक्ति दा डिपार्टमेंट जेह्ड़ा परमात्मा ने, ओह् गुरु गी दित्ते दा ऐ। मुक्ति दा डिपार्टमेंट जेह्ड़ा, ओह् गुरु कोल ऐ। अस देवते आं, साढ़े कोल डिपार्टमेंट ऐ, सुख लेई लै जिन्ने लैने न, पर मुक्ति गुरु ने देनी ऐ भाई। जेह्ड़ी मुक्ति आह्ला डिपार्टमेंट ऐ, ओह् गुरु कोल ऐ।" उन्न आखेआ, "जे मुक्ति आह्ला डिपार्टमेंट गुरु कोल ऐ, ते फिर मी थुआड़े कोलू केह् मंगना? कक्ख निं। इ'यां करो, जे तुस मेरी मदद करी सकदे ओ, ते मिगी जल्दी स्वर्ग च मात लोक च सुट्टो, पृथ्वी पर छोड़ो, कोई मी गुरु तुप्पी लै।" ते इंद्र ने पुष्प विमान लेआ, जेह्ड़ा राम जी गी दित्ता हा नी विमान युद्ध दे टैम, इंद्र ने विमान लेआ ते राजे गी धरती पर छोड़ेआ। धरती पर पुजदे दो घड़ियां खत्म होई गेई, पिच्छे मरने गी दो घड़ियां बाकी रेही गेई। राजा फटोफट अयोध्या आया अपने गुरु वशिष्ठ कोल। आखन लगा, "गुरुदेव, सारा उम्र इ'यां कड्ढी ओड़ी लड़ाइयें झगड़ें च, राम निं जपेआ, लड़ाइयें झगड़ें च गै उम्र निकली गेई पूरी, राम निं जपोया। हून तुस मेरे गुरु ओ, तुस गै मेरे माता पिता ओ, तुस गै मेरे भगवान ओ।" गुरु गी अपनी डोर सौंपी ओड़ी, "तुस गै मेरे गुरु, तुस गै मेरे माता पिता, तुस गै मेरे रिश्तेदार, मेरे कोल दो घड़ियां बाकी न, मिगी मुक्ति देई ओड़ो गुरु जी।" जिसलै गुरु गी समर्पित होई गेआ, गुरु अग्गें सब कुछ सौंपी ओड़ेआ ते गुरु गी दया आई गेई। गुरु वशिष्ठ ने द'ऊं घड़ियें च राजे खड़वांग गी भगवान दा घर दुआई ओड़ेआ। सुखदेव मुनि आखा दे, "राजा, तू कैह्ली चिंता करा दा? जे गुरु वशिष्ठ राजे खड़वांग गी द'ऊं घड़ियें च भगवान दे घर पजाई सकदा ऐ, ते मैं तुगी सत्तें दिनें गी भगवान दे घर पजांग, तू की चिंता करा दा?" राजा खुश होई गेआ, राजे दी चिंता दूर होई गेई कि अच्छा सतगुरु मिली गेआ, अच्छा पीर मिली गेआ, अच्छा गुरु मिली गेआ। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां। आओ, लास्ट भजन गाइयै फिर आरती करचै। कल फिर टैम ते 12 बजे दा ऐ, पर तुस कुत्थै औने आह्ले? चलो, 12 निं, 12:30 आई जाएओ। दिल देआ मेहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मेहरमा, दिल देआ, कदे आ वड़ नेड़े, आ वड़ नेड़े, आ वड़ नेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। बधदियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। कदूं दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। रो फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां। फिरनी आं मैं हाय बांग शदाइयां। किते कमली देआला, किते कमली देआला, बधिया बन बेड़े, बन बेड़े। मैं मांग आना, बधिया बन बेड़े, बन बेड़े। जय हो। हरि बोल। जय हो। कदें नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। कदें नी मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते कमली देआला, ओ किते कमली देआला, ओ बधिया बन बेड़े, बन बेड़े। मैं आना, बधिया बन बेड़े, बन बेड़े। जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे ते काग उडावां। रोज मैं कोठे ते काग उडावां। इक वारी आई जा मेरे बौरी वल साइयां। इक वारी आ जा मेरे बौरी वल साइयां। मेरा हाल बुरा होइया। साइयां। ओ मेरा हाल बुरा होइया। साइयां। ओ बधिया बन बेड़े, बन बेड़े। मेहरमा दिल साइयां, बधिया बन बेड़े, बन बेड़े। हरि बोल। हरि बोल। जय हो। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे। द्वारकानाथ साईं मेरे। लाइयां दी लाज। हाल वे। किते लाइयां दी लाज। हाल वे। बधिया बन बेड़े, बन बेड़े। तुस सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। पूजा विच बैठे दे जेह्ड़े बारी-बारी आरती करदे जाओ, ओह्दे बाद च फिर लंगर प्रसाद। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, झंझर माला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनसे मन का, स्वामी दुख विनसे मन का। सुख संपत्ति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और न दूजा, तुम बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल पापी, मैं सेवक तुम स्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, किन विध मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई नर गावे, स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। दाता शेर सिंह जी महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी हर हर महादेव। शंभो। सारे बेही जाओ, पैह्ले नवेद लाओ, फिर लंगर प्रसाद खाओ। जय श्री राम।